संगवारी हो, आप सब्बो झन ला पता है कि पूरा छत्तीसगढ़ म सुशासन तिहार मनाए जात हे। फेर धमतरी म सुशासन तिहार के तहत आयोजित समाधान शिविर म पंचायत सचिव शराब के नशा म हालत डोलत पहुंच गए रहिस हे। एकर साइड इफेक्ट ये होइस के ओकर ऊपर कार्रवाई होगे। जिला पंचायत सीईओ हर आमदी पंचायत के शराबी सचिव ला निलंबित कर दिए हे। ये पूरा मामला धमतरी जिला के गट्टासिल्ली गांव के आय। संगवारी हो, शिविर म गांव के महिला सरपंच हर सचिव के शिकायत करत बताइस के सचिव रोज शराब पी के पंचायत कार्यालय म आथे, एकर ले पंचायत के काम म व्यवधान घलो पड़ जाथे, फेर ये सुधरे के नाम नइ लेवय। ये समाधान शिविर म कांकेर लोकसभा सांसद भोजराज नांग भी पहुंचे रहिस। शिविर म पंचायत सचिव शराब के नशा म पाए जाए पर सांसद ह तुरंत सस्पेंड करे के निर्देश दिस। बता देथन के पहले सचिव ला नोटिस भी जारी करे गइस हे, फेर संतोषप्रद जवाब नइ देहे म सीईओ हर निलंबन के कार्रवाई करिस। अब देखे वाली बात ए होही के ए कार्रवाई अउ खबर के असर शासकीय कर्मचारी मन ऊपर कतना पड़ही। अपन विचार कमेंट कर जरूर बताहू अउ अइसने आने खबर देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।